ओ लग्गी, एन झारखंड बरचका रअदन और इन्ना सेरेंगहातु पद्दन ता जूली बखला गने एंग्है मुलाकात मंजा। कुँड़ुख़ कत्था खतरी काफी ढेर बग्गे रुचि और एम्बा सारई। तो एन अदी बारेन बग्गे मल तेंगोन, आदिम तेंगो। ओ लग्गी, जोहार होरमरिन। एन घोखदन का नीम एंग्है वीडियो ने एरा लगदर, जमेर कोड़ेम रअदर हन। और एन तनी कुना एंग्है परिचय तेंगोन, का एंग्है नामे मंजा जूली बाखला और एंग्है पद्दा मंजा सेरेंगहातु। तनी कुना तेंगा बेद्दोन, नीम एरा लगदर, रिश्ता नू एंग्है अज्जोस लगदस, लेकिन ईस एंगा गे अनैत कोहा डहरे एदना लेखा नलख नना लगदस और अक्कुन हूँ अनैत बग्गे सहड़ा नन्दस। तो एन तनी कुना तेंगा बेद्दोन का एंग्है ओरे ता पढ़ाई पद्दन ता लूर कुड़िया नू मंजा, मैट्रिक मंजा लुथरन स्कूल ती और इंटर मंजा, +2 चुनीलाल ती और ग्रेजुएशन गही पढ़ाई मंजा बलदेव साहू पहा लूर कुड़िया लोहरदगा ती और एमए गही पढ़ाई TRL department of Ranchi University Ranchi ती मंजा। अदी ख़ोख़ा एंग्है बीएड गही जे पढ़ाई रई आद Ursuline Women's Teacher Training College Lohardaga ती मंजा और एंग्है ऑनर्स जे रहचा, आद कुँड़ुख़ दिम रई अक्कुन हूँ और एन कुँड़ुख़ कत्था गे रुचि एन सन्नी तिकिम उइदन, एन्ने लेखा एंग्है परिचय मंजा। तो एरा लगदर कुँड़ुख़ारो, एन्दा दव जूली गही परिचय रई। तो ढेर एमए गूटी पढ़चकी रई और नीम एरा लगदर शुरू तिम मुंजा गूटी, एमए गूटी अदी गही पढ़ाई कुँड़ुख़ भाखा नू मंजकी रई। और ई लेखा आद कुँड़ुख़ कत्था खतरी गे ढेर लूरगर रई। तो अदी जूली गही माध्यम ती कुँड़ुख़र खतरी गे ढेर बग्गे नफा चाहे फायदा मना उंगी। और ई जे चैनल ओन्टा चलाबई, आ चैनल ती हूँ नीम कुँड़ुख़ कत्था गही बारे नू इदी ती ढेर बग्गे सिखरआ, अख़आ गे ओंगोर। तो एन जूली निंग्है तिन मेना बेद्दन का नीन कुँड़ुख़ नू पढ़चकी और कुँड़ुख़ नू चैनल हूँ चलाबअदी और कुँड़ुख़ नू लक्की रअदी एन्ने बेसे एंगा गे पता लक्की रई। तो एन्ने एम्बा नीन एकासे सारआलदी और कुँड़ुख़ भाखा नू नीन पढ़आ बचआ गे मने चुनचकी? थोड़ा तेंगे का। एन तनी कुना तेंगा बेद्दोन का एंग्है टूड़ना बचना कुँड़ुख़ नू एन्देरगे मंजा, एन्देरना का एन कुन्दुरकन हूँ कुँड़ुख़ एड़पा नू, एंग्है जनम करम हूँ कुँड़ुख़ एड़पा नू मंजा। और बग्गे आलर नीम अख़दर हन का एंग्है मतलब मुंजुरका, ये अहलाद तिर्किस जे रहचस नम्है ख़ोंड़हा नू, आस गही दिम एन मतलब एड़पा हेद्दे ता हिकदन, तो एंग्है घोख अदी मतलब आस तिम बरचा, का मतलब आस औंदा पचगी परिया, मतलब पच्चा परिया नू रहचस और कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे इवंदा दव दव नलखन नंजस, तो एंगा गे एन्ने लग्गिया का एन कुँड़ुख़ एड़पा ता आली हिकदन और मतलब एंगा गे आस गही चिरखी जे रई, आस कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे इवंदा दव दव नलखन नंजस, अदिन एंगन चेड़ना चाही, आस एंगा गे अम्बरकी केरस, एन्ने लेखा एंग्है जिया नू घोख बरचा और एन कुँड़ुख़ कत्थन बचाबआ गे, मतलब लूर कुड़िया तिम टूड़ना बचना ओरे नंजकन, और अक्कुन चला एन टूड़नुम बचनुम रअदन, और एंग्है घोख रई का बरना उल्ला नू हूँ एन टूड़नुम बचओन, और कुँड़ुख़ कत्था गे दव नलख नना ओंगोन। मतलब एरा लगदर जूली ओन्टा कुँड़ुख़ भाखा खतरी गे और ओन्टा नशा बेसे ओन्टा मनी मला, नशा एन्देर चीज नू नशा। नशा कई तरह की मनी, ओन्टा गा मलदव नशा जे अरखी झरा गुट्ठी रई। तो ई जूली जे रई कुँड़ुख़ भाखा खतरी गे अदिगे नशा रई। और एंगा पता लग्गी रई कि आद एकदम एकसन हूँ रई, टोंका नू चाहे एकसन हूँ बटगी तरा गुट्ठी हूँ, असन हूँ कुँड़ुख़ भाखा खतरी गे डंडी गुट्ठी गुनगुन रई पाड़ी और रिकॉर्डिंग गुट्ठी हूँ ननी। तो एन्ने बेसे रई ते अदिगही रुचि कुँड़ुख़ भाखा नू। तो एन अख़आ बेद्दोन जूली का कुँड़ुख़ ख़ोंड़हा खतरी नीन और आगे मुन्दभारे एन्देर घोख उइदी? मने कुँड़ुख़ भाखा परदआ गे जे एन्ने किसिम गही, निंग्है एन्ने किसिम गही घोख उइकी रअदी के कुँड़ुख़ भाखा गे एन्ने मन्ना चाहिए? हाँ, जरूर उइका रअदन। जैसे कि नाम अक्कुन एड़पा पल्ली नुम रअदत, एड़पा पल्ली नुम नाम ईरकत का नम्है कुँड़ुख़ भाखा जे रई आद एकासे अयंग बंग ती ख़क्खरा और अक्कुन जला रई तो नमा गे घोख उइना चाही का मतलब बरना उल्ला नू हूँ नम्है कुँड़ुख़ कत्था जे रई आद परदनुम रओ और आद आगे बढ़रनुम रओ। तो इदिन नमा गे दिम तिहा नन्ना रई और इदिन नमन बुझुरना रई, एन्ने लेखा कत्था रई। तो अदिनुम एन ईरकन और अक्कुन एंगा नन्ना चाही आगे और एंग्है संगेर जे हूँ रअनर, चाहे एंग्है ती सन्नी रअनर, आरिन हूँ एन डहरे एदना गही चिहुट नना लगदन, ताकि नम्है कुँड़ुख़ कत्था जे रई आद बछरनुम रओ और अदी गही एम्बा और अदी गही महबा जे रई आद हुरमी उल्ला बरकरार रअन का। ते बहुत बढ़िया, एन्ने नीम एरा लगदर कि जूली गही अक्कुन एकदम युवा अवस्था नू रई और एंग्है लग्गी 25 बरस आसपास अदी गही उमर रई। और इन्दा कम उमर नू आद एम.ए. गुट्ठी कुँड़ुख़ ती पढ़चा चिच्चा और इन्दा दौ खाँटी कुँड़ुख़ नू कछनखरआ लगी। तो ढेर बग्गे कुँड़ुख़र नीम एरा लगदर, बहुत बग्गे कुँड़ुख़र गा अम्म बलनर रअन, या अख़नर हूँ तो बुझुरनर रअन। लेकिन इदिन एरा लगदर कि इन्दा बढ़िया दौ खाँटी कुँड़ुख़ बेसे बहुत सारा बक गा एन हूँ बलदन अदिन ईर बआ लगी। तो एन्नेम नम्है कुँड़ुख़ भाखा नू जे एम्बा रई, अदिन नीम बुझुरओर, नीम हूँ एन्नेम इदी बेसे मेरी नसा मनो को कुँड़ुख़ भाखा नू। तो बहुत दौ निंग्है एन्ने कत्था गुट्ठिन मेनर की एंगा लग्गा लगी। तो मुन्दभारे निंग्है ती मेना बेद्दन का, काहे कि नीन एन्ने कुँड़ुख़ भाखा नू रुचि उइया लगदी। तो कुँड़ुख़ डंडी गुट्ठी हूँ पाड़दी हअन, नलना बेचदी, नलना बेचना हूँ मनी हअन, परब त्योहार नू, करम नू, सरहू, ख़द्दी नू, और भी नम्है परब गुट्ठी रई अबड़ा नू। तो एन इबड़ा कुँड़ुख़ डंडी गुट्ठी के बारे नू नीन एन्दरा तेंगा बेद्दी? हाँ, डंडी गही तो बअना दे मल्ला, का डंडी एन्ने चीज हिके, का नीन जिया नू एन्दर सोचोय, अन्नेम निंग्है जिया नू, मतलब जिया नू एन्दरा रई आ कत्था बहरी उरखी दरा ईदी। एकासे का आलारिन नेकआ नुम एरोर का, मतलब आस दम खिसारकर अस, तो आस गही जिया नू एन्दर चलरआ लगी अदिन नाम अख़अर की डंडी गही रूपे नू पाड़दत चिदत। मतलब ओन्टे कहुता रई मला कुँड़ुख़ नू का एकना दिम टोकना और कत्था दिम डंडी। नीन एकासे बओय आदिम डंडी हिके, नीन एकासे एकोय आदिम टोकना मनी, है मला? एन्ने तो मनी, तो अदी दिम एंग्है जिया नू, एन मझी नू दूसरा तरह कत्था होआलदन का अक्कुन नीम ईरकर का, मतलब बाचस का इदिन कुँड़ुख़ कत्था गे नसा रई और एड़पा पली चाहे नाल टोंका तरा कालर की आद डंडी पाड़ी, एन तेंगा गे मोद्रकन का एंग्है कुँड़ुख़ लूर कुड़िया गही ओन्टे यूट्यूब चैनल रई, अइय्या एन कुँड़ुख़ बचतादन और डंडी गुट्ठी हूँ तेंगदन। और ईद मानी कत्था हिके का एंगा कुँड़ुख़ कत्था गे एकदम नसा मंजकी केरकी रई। का एकासे एन कुँड़ुख़ कत्थन आलर मझी नू बीड़ा ओंगोन और आर कुँड़ुख़ कत्था गही जे एम्बा रई अदिन आर मेनोर और अख़ओर। तो एन डंडी गुट्ठी निंग्है चैनल की नामे मेना बेद्दन, चैनल की नामे नंजकी, तो चाहे नम्है कुँड़ुख़र तेंगके होले आर निंग्है चैनल नू एरोर। हाँ, एंग्है कुँड़ुख़ लूर कुड़िया नामे गही यूट्यूब चैनल रई, अइय्या एन सन्नी ख़द्दर ती होअर की बीए, एमए, बीएड वालार गही हूँ बचतादन और कंपटीशन गुट्ठी गही हूँ मनी, तो एकासे कमेंट बरई, अन्नेम एन बचतादन चिदन, एकासे आर गही जे चाड़ लेखा कत्था रई, अदिन एन कोशिश नन्दन, चिहुट नन्दन, प्रयास नन्दन, का अदिन एन पूरा नना ओंगोन, काहे कि एन मझिन तेंगा बेद्दन का एन, मतलब, एंगा गे बग्गे टोड़ा बचआ गे, मास्टर, मतलब, एंगा गे और जरूरत रहचा, अन्ने लेखा मा ख़क्खरा, तो एन घोखदन का नेका गे मल ख़क्खरा लगी, आर गे एन सहड़ा नना ओंगोन, एन्ने लेखा एंग्है घोख रई। अच्छा, इदी ती पहले कि नाम और आगे परदोत, मने बढ़रओत, एन निंग्है ती ओन्टा डंडी मेना बेद्दन, डंडी गुट्ठी नू मेनतोन। हाँ, डंडी मेनतोन, एकदम, बिल्कुल, एन्देर गे मा मेनतोन, डंडी गा एंग्है जिया नू। डंडी पाड़ोय। अक्कुन बआ ख़ने नम्है आलर बअनर मला, एकासे मौसम रई, अन्नेम डंडी, एकासे साही रई, अन्नेम डंडी पाड़दत। तो अक्कुन तो अगहन चंदो चलरआ लगी मला, तो अगहन चंदो नू नाम बेंजा डंडी चाहे डमकच डंडी पाड़दन। तो एंग्है जिया नू तो अक्कुन बग्गे बेंजा डंडी दिम, हाँ, बेंजा डंडी दिम पाड़के, लेकिन हन्नी कुँड़ुख़ डंडी पाड़के, हन्नी डमकच नू नग कुड़िया और सादरी हूँ पाड़ना है। हाँ, अच्छा, एंग्है गुसन ढेर बग्गे डंडी रई, एन्ने कत्था मल्ला का नगपुरी उठे मल्ला, तो नगपुरी हूँ रई और कुँड़ुख़ हूँ रई, तो ठीक रई, एन कुँड़ुख़ वाला दिम मेनतोन, तो बेंजा डंडी जे रई आद तनिकुना चींख़ना बेसे हो लगी, तो शायद तनिकुना रागी किया मिया मनो, तो माफी ननके चिके। ई ओ रे जिया, ओ रे का। आया भितरी भितरी जिया यो। बहुत बढ़िया। तो नीम एरा लगदर कि अक्कुन जूली पाड़िया नम्है कुँड़ुख़र बेंजा नू एन्नेम रागे ती पाड़नर। और काहे कि बेंजा नू कुकोय चिअना पड़ारई, कुकोय चिअनर तम्है कुकोय ख़द्दन बीसनर ओन तरह ती कि कुक्कोस तरा, कुक्कोस गे सौंपनर चिअनर, औंगे ना कुँड़ुख़र उदास मन्नर। और उदास मनर की कोलम मनर बआ कुँड़ुख़ नू और एन्ने डंडी पाड़नर। तो एन जूली ती और मेना बेद्दोन, ईद गा ओन्टा बिदाई नन्ना बेसे डंडी रई का मड़वा गुट्ठी नू पाड़नर इबड़ा डंडी। हाँ, मतलब ई डंडी नू मतलब तनिक ना तेंगोन का मतलब कुकोय ख़द्द जे रई बेंजा गे उक्की चाहे किचरी डबओ बारी, मतलब आ तंग्है जिया नू बई का ओहरे जिया, ओहरे जिया, भीतरे भीतरे जिया चींख़ी, यानी कि एकदम भीतरे भीतरे जिया चींख़ी, परता टोड़ंग चाहे एन्देरिम ऊली होले धुंगिया चुई। लेकिन एन्देर कुकोय गही जिया नू एन्देर उरखा लगी हअन, अदिगे एकासे लग्गा लगी हअन, अदिन ने अख़ओ, अदिन गा कुकोय दिम मला अख़ओ, आ कत्था ई डंडी नू अख़ा लगी, मतलब बेंजरओ कुकोय तंग्है जिया उल्ता कत्थन ई डंडी नू। अच्छा, ईद गा ओन्टा बेंजा डंडी गही ओन्टा एन्देर ओन खड़ा मंजा, तो बेंजा नू गा रिझरंग हूँ मनी, नलना तोकना हूँ मनी, तो और भी डंडी पाड़ना रअन, तो और एन्देर डंडी एकासे एका परचुओ बीरी, चाहे रिझरंग नन्नर बेंजा नू, आ बीरी एकासे पाड़नर, ईद गा मड़वा गुट्ठी नू पाड़नर एन्ने डंडी। हाँ, अक्कुन तिंकन अदिन कुकोय जे रई, आद बेंजा ओक्को बारी, चाहे किचरी डबो बारी, जिया नू घुखी, और अदी गही घोखन, मतलब, पद्दन ता आलर जे रअनर, आर पाड़नर चिअनर। हाँ। और पद्दन ता आलर कुकोयर गे पाड़नर अदिन अक्कुन एन मेनतोन, ई डंडी हिके डमकच डंडी, हाँ। तो अदी गही रागी लेखा रई। एका टोला डोल खरकी, एक टोला बेंजरनर, एका टोला डोल खरकी, एक टोला बेंजरनर, कड़ी मता किचरीन सकत ननय पेलू कोय डमकच बेचा कालोत। कड़ी मता किचरीन सकत ननय पेलू कोय डमकच बेचा कालोत। किया टोला डोल खरकी, मइया टोला बेंजरनर, किया टोला डोल खरकी, मइया टोला बेंजरनर, कड़ी मता किचरीन सकत ननय पेलू कोय डमकच बेचा कालोत। कड़ी मता किचरीन सकत ननय पेलू कोय डमकच बेचा कालोत। बहुत बढ़िया। ई डमकच डंडी, असल नू डमकच डंडी जे रई, आ बग्गे सादरी नू ख़क्खरई, लेकिन नाम एरलदत जूली ती कुँड़ुख़ नू डमकच डंडी। एन्दा बढ़िया, एन हूँ जब युवा रहचकन, जोंख़ रहचकन, आ बीरी डमकच डंडी गुट्ठी पाड़ा लक्कन, बेंजा गुट्ठी मनाला कालकन, और पाड़ा लगियर होले एन हूँ पाड़ा लक्कन, अम्बा पतई लम्बा लम्बा, बड़ा पतई चाकर, अम्बा पतई लम्बा लम्बा। बग्गे मा पाड़ोन, है ना? तो ठीक रई जूली, और नम्है कुँड़ुख़र नम्है कुँड़ुख़ भाखन एम्बा मसारनर, और धीरे धीरे कले कले मोधरआ काला लगनर, और बग्गे हिन्दी और सादरी दिम कछनखरनर। तो एन्ने जे नम्है कुँड़ुख़र मझी जे ओन्टा रई मना लगी, ओन्टा रिवाज बेसे कि सादरी और हिन्दी नू कछनखरना, एम्बा मसारना कुँड़ुख़ नू। तो नाम इदिन एकासे बदलओत, एकासे बछाबओत नम्है कुँड़ुख़ कत्थन, निंग्है तरती एन्देर ओहरे उपाय चाहे घोख रई निंग्है? हाँ, ईद दव कत्था हिके का मतलब नमन कुँड़ुख़ कत्थन बछाबअना चाही, नम्है आलर कुँड़ुख़ कत्थन अम्बर की मतलब हिन्दी, नागपुरी चाहे इंग्लिश तरा कालनर, लेकिन नागपुरी गा मल बओन, लेकिन हिन्दी और इंग्लिश जे रई, इन्नेला ता होरमा ख़द्द ख़र्रर लूर कुड़िया नू टूड़नर बचनर, तो आर लूर कुड़िया कालोर तो ईद मतलब एकदम स्वाभाविक कत्था हिके का आर हिन्दी और इंग्लिश सिखरोर एम, लेकिन नम्है कुँड़ुख़ कत्थन आर एकासे सिखरोर और अदिन आर मतलब मोधरनुम काला लगनर, तो अदिन नमन बछाबअना रई, का एकासे सन्नी ख़द्दर, बअनर मला का ख़द्दर अयंग गही कूल तिम कुँड़ुख़ कत्थन चाहे इन्द्रिइम कत्थन हूँ दव मल दवन आर अयंग गही कूल तिम ख़क्खनर और राजी दुनिया नू बरनर, एन्ने लेखा बअनर। तो ईद मानी कत्था हिके का ख़द्दर एकासे एड़पा नू कुन्दरर और आर ती कुँड़ुख़ कत्थन नमा गे सिखरना और अदिन तेंगना और अदी गही कुँड़ुख़ कत्था गही जे एम्बा जे रई, अदिन आर गे चिअना रई, तबेम आर कुँड़ुख़ कत्थन सारआ ओंगनर। जैसे कि सन्नी नुम रअनर तो हुरमी किसिम गही डंडी नम्है पुरखर कमअर की केरका रअनर तो ख़द्द भंदना डंडी, चाली बेचना डंडी, अन्ने लेखा डंडी गुट्ठिन नमन आरिन चिअना रई, मेन्तअना रई, ख़ीरी गुट्ठिन सन्नी तिकिम चिअना रई, तबेम आर कोहा परदोर और सन्नी तिकिम अदी गही एम्बा जे रई अदिन आर सारओर। तो अदिन नमा गे नन्ना रई, जैसे कि अत्तना कुन्दुरना गुट्ठी रई हूँ, तो अदी गुट्ठिन आर गही पत्त, मतलब अत्तना कुन्दुरना गही कत्थन आरिन तिंगोम, आरिन पूरतओम, झपतओम, तो आर शायद अदी गही एम्बन सन्नी तिम धरओर और परदना गाटी अदिन चिहोट ननोर और अदिन, मतलब शायद आर गही सन्नी ती कुँड़ुख़ कत्था गे एम्बा ख़क्खरो तो आर परदना उल्ला नू परदोर युवा मनोर तो आर जरूर कुँड़ुख़ कत्था गे इन्द्रिम दौ नलखन नन्ना गही चिहुट ननोर एकासे ननोर एकासे का एन सन्नी बारी तिम कुँड़ुख़ कत्था गही एम्बन सारकन और अक्कुन जला एन कुँड़ुख़ कत्था गे नना लगदन और हुरमी उल्ला जब तक एन ख़ेख़ेल राजी नू रओन एन कुँड़ुख़ कत्था गे दिम नलख नन्नुम रओन एन्ने लेखा एंग्है बोक रई। निंग्है बअना ती एन्ने लग्गी ओन्टा नन्नर हूँ खट्टर हूँ बअनर कि आयो बाबर दिम मास्टर और मिस्ट्रेस, माने ख़द्दर गही पहला जे कक्षा मनी, लूरकुड़िया मनी, आद अयंग बंगर और एड़पा दिम मनी। तो अगर शुरू नू अगर नाम ख़द्दारिन कुँड़ुख़ भाखा गही एम्बन अगर नाम तिंदओत चिओत और कुँड़ुख़ भाखन सिखाबओत और नम्है संस्कृति गुट्ठिन सिखाबओत, नम्है एकना उज्जना उर्मी चीजन होले आर इया शुरू तिम एम्बा सारओर होले आर गही एम्बा सारओर लागे तामिम धरओर और परदा ओंगोर कुँड़ुख़ भाखा नू। तो जूली गही बअना एन्नेम रई कि अगर जब अयंग बंगर तिम अगर शुरू तिम ओरे मल ननोर होले कोहा परदकन ते ख़द्दर गे गा दिक्कत मनो ती। औंगे ना ने अक्कुन इसन एरा लगदर जूली गही कत्थन मेना लगदर आर अदी कत्थन जरूर ध्यान चिके और बोलो तिम तनिकुन 1-1.5 साल मंजर आ बीरी तिम ख़द्दारिन कुँड़ुख़ भाखन सिखाबअना गे जरूर चिहुट ननके। अच्छा, और जूली निंग्है ती संस्कृतिन हूँ अम्बलनर, भाखा इरगा नाम भाखन बाचकत, तो नम्है कुँड़ुख़र मझी ढेर बग्गे संस्कृति रई, भाखा गा रई दिम, एकना, उज्जना, ओन्ना, मोख़ना, अत्तना, पुंदना, नलना, बेचना, रागे, असना, पाड़ना, है ना, नेग, दस्तूर, ढेर बग्गे रई, एकदा चिकी संस्कृति नू गा रई। तो ई संस्कृति पत्त नू जे मोधरआ लगनर आलर नीन एन्देर बआ बेद्दी? हाँ, ईद मानी कत्था हिके का अक्कुन पद्दा खेप्पो नू एरा ख़ने पता लग्गी का मानी नम्है पुरखर जे रअनर, मतलब नम्है संस्कृति जे चिचकर रअनर आर आद अम्बरनुम काला लग्गी, तो अदिन नमन मल्ला अम्बना। एरा संस्कृति जे रई, आर एकासे नमा गे पाड़ा बेचा गे सिखाबाचर, नला बेचा गे सिखाबाचर, ओना मोख़ा गे सिखाबाचर, आदिम मतलब जैसे कि अक्कुन संस्कृति नू नम्है ओन्टे ओन्ना मोख़ना बरई तो कोदय असमन मुन्द होओत नाम का आर एकदम कोदय असमन नमन तिंगियर का कोदय असमा मनी और अक्कुन मतलब वैज्ञानिक तौर ती नाम एरोत तो कोदय असमा नू इवंदा हन्नी रई, आयरन रई। अदिन अक्कुन ता आलर जे रअनर नड़ी चेंप मनर होले डॉक्टर्स गुसन कालर की आयरन गही कमी रई बअर की आयरन गही गोली मोख़नर, लेकिन नम्है पुरखर इवंदा दौ संस्कृतिन चिच्चर का आर नमन कोदय असमन मोख़ा गे तिंगियर। तो कोदय असमा नू इवंदा हन्नी आयरन रई, अदिन नमन आर तिंगियर और अदिन मोख़ा ओना गे तिंगियर। और संगे संगे जे लेट्टे, डुम्बऊ, चाहे चकोड़ गुंडा, इबड़ा गुट्ठिन आर तिंगियर। तो आदिम नम्है संस्कृति हिके, अदिन नाम अक्कुन एन्देर नू अक्कुन नेखाइम गुया कालो होले, एन्देर अमखी होले, बओर चोओर अलुवा भुंजिया और दाली। तो अदी दाली गही अड्डा नू आर एकासे चकंडा अड़खन मोख़ा लगियर और आद कूल गही इवंदा दौ नलख नना लगिया। तो अदिन नाम अक्कुन अम्बा लगदत, चकंडा हूँ तो रई, अमड़ी हूँ तो रई, लेकिन अदिन नाम अम्बा लगदत और दालिन मोख़ा लगदत। तो अदिन नमन मल्ला अम्बना, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू इवंदा दौ दौ ओन्ना मोख़ना रई, आर नमा गे इवंदा दौ दौ संस्कृतिन चिच्चर, अदिन नमन उज्जनुम उइना रई, अदिन नमन ओन्ना मोख़ना रई, और अइय्या ओन्ना मोख़ना नू एन्देर हर्जा रई, आद तो इवंदा दौ लग्गी, चाहे इवंदा हन्नी ननी, अदिन नमन घोखना रई और उइना रई, और जैसे आर गही तिंका मतलब अत्तना कुन्दुरना करिया गुट्ठी जे रहचा, और एन्देर मुक्कर जे अत्ता लगियर, आधा एन्देर बअनर हाफ साड़ी जे रहचा, बड़ा पुतली गुट्ठी, आद अमरा लगी। तो अदिन तो रोज नाम, मतलब, इन्नेला भाग दौड़ ही समय नू, मतलब, साड़ी पूरा पोलदत, लेकिन परब तिहार बरई तो एन विशेष करी चैनल गही माध्यम ती बआ बेद्दोन का नम्है कुँड़ुख़ पेल्लरिन कम से कम परब तिहार उल्ला तो साड़ी कुरना, मतलब, कुरना चाही, ताकि, मतलब, नम्है पुरखर गही तिंका संस्कृति जे साड़ी कुरना रई, अदिन आर कुरोर और जोंख़र गे, मेतर गे धुती रई, अदिन तो कम से कम परब तिहार उल्ला अत्तना चाही। और डंडी गुट्ठी गही कत्था रई, तो डंडी गुट्ठिन हूँ, मतलब, 12 महीना गही 13 ठो रागे तिंगियर, अदिन नमन धरना रई। एन कोशिश तो नना लगदन का एन 13 ठो रागेन धरओन, लेकिन एंग्है ती हूँ अक्कुन जला मा मंजकी रई, और एन बरना उल्ला नू जरूर एन तेरहो रागेन धरना गही चिहुट ननोन। एंगा लग्गी शायद एन दो तीन ठो रागेन मल धरचका रअदन, तो अदिन एन धरना गही चिहुट ननोन। बहुत बढ़िया, जूली। कोदा असमा की जिकिर नंजा जूली, अइय्या कोदा असमा नाम आजकल खेती पाती नना गा मुक्का चिच्चकत। और कोदा मल चाख़नर। ओन्टा नीम अख़दर कि निर्मल मिंज अक्कुन मल्लस दुनिया नू, आस हूँ कुँड़ुख़ कत्था गही पत्त नू खूब नलख नंजस और डॉक्टर निर्मल मिंज बअदन। और आस पुथी गुट्ठी हूँ टूड़कस रअदस। और राँची यूनिवर्सिटी नू कुँड़ुख़ पढ़तअना गही अइय्या शुरुआत नन्तअना नू आस गही हूँ काफी योगदान रई। तो आस ओहन तेंगनर का अमेरिका केरका रहचस। ख़ने असन कोदा असमन आस गे चिच्चर नस्ता नू। ख़ने आस बड़ा हैकट मंजस करे इसन कोदा असमा एकसते बरचा। तो सोचा आस मेंजस कि कोदा असमा एन्देर गे मोख़दर, ख़ने बाचर कि इय्या ढेर बग्गे, मने प्रोटीन गुट्ठी रई और अइय्या जे आलर गे चाही, जरूरत रई, आद अइय्या ख़क्खरई कोदा नू। ख़ने अमेरिका ता आलर सोचा कि नम्है ई जो आदिवासी एरिया ती, इंडिया ती असन मंगाबअनर और असन ता मोख़नर। अन्नेम एन तेंगा बेद्दन का एन रअदन अक्कुन रायपुर छत्तीसगढ़ नू। और असन ओन्टा दुकान रई, डी-मार्ट रई। तो असन डी-मार्ट गुट्ठी नू एम ख़ेंदा कादम, तिख़िल दाली गुट्ठी जे भी जरूरत की चीजन। तो आ दुकान नू असन कोदा गही गुंडा चाहे कोदा गोटा हूँ ख़क्खरई, पैकेट नू रई। तो एम अदिन गुंडन अस्ते ख़ेंदम ओन्दरदम और एम्है एड़पा नू अदिन छिरका कमअर की मोख़दम। तो ईद नम्है पुरखर गही कोदा चाख़ना और कोदा असमा मोख़ना, लेट्टे गुट्ठी मोख़ा लगियर, होला मोख़ा लगियर, अबड़ा गुट्ठिन कुन नीम गुट्ठी बहुत अख़ाम बल्लोर की होला एन्दरन बअनर, है ना? तो ईद हूँ ओन्टा ओन्ना मोख़ना नम्है संस्कृति की इदिन हिस्सा हिके और इदिन हूँ बरकरार उइना चाड़ रई और ये बहुत विटामिन रई। अमेरिका नू एन्दरा कमी रई, असन आर गा विकसित कंट्री हिके, लेकिन अन्नु असन कोदा असमा गे महताब चिअनर असन महत्वपूर्ण, मने महत्व चिअनर। तो औंगे ना चाड़ रई कि नम्है इबड़ा गुट्ठिन बरकरार उइना और बटगी गुट्ठिन जे भी नीम कोदाय थोड़े बहुत जरूर चाख़ा और अदिन मोख़ा, बहुत फायदा रई इन्नु ती। तो बहुत बढ़िया। और जूली ती, हाँ, ढेर कत्था मेना तुक्की नीम अनसार आलदर हन, लेकिन फिर भी और ओन्टा कत्था मेन्दन। जूली ती तेंगय कि नम्है कुँड़ुख़ समाज नू अक्कुन एन्ने रई का बहुत बग्गे कुँड़ुख़र जे लिखचर पढ़चर, are professor बनचर, लेकिन डॉक्टर, इंजीनियर बनचर, कोहा कोहा नौकरी गुट्ठी नना लगनर, एसडीओ, बीडीओ गुट्ठी बनचर केरर। तो ओन्टा गा रई कि ने परदियर केरर आर किय्या मल एरनर, है ना? अन्ने मला रई कि एम परदकम केरकम बअर की किय्या ता कुँड़ुख़ारिन मल एरनर, ताम ताम नू उज्जनर। अन्नेम जे किय्या रअनर, आर मइता परदका आलारिन एरर की ओलनर, मने हिसंगा पोटंगा मन्नर। तले फिर टिड़ना गुट्ठी गही हनी कोशिश नन्नर, नीकिम बिजनेस तरा केरर आर गे उदरा गुट्ठी होअर की आर गे पैसा मल चिओर। तो ई लेखा नम्है आपस नू मतलब एकजुटता मल्ला, हिसंगा पोटंगा बहुत ज्यादा पद्दा खेप्पा गुट्ठी नू सहरे बस्ती नू हूँ रई। तो इत्तु नाम परदना गही अड्डा नू खतरदत कादत, एक दूसरा नू टिड़दत, जैसे एकासे कि केकड़ा बअनर मला, केकड़न कुँड़ुख़ नू काकड़ो, काकड़ो जे धरई, खेड्डन नतगी अन्नेम नाम नतगदत। तो ईद नम्है कुँड़ुख़ समाजन परदना गे ओन्टा, मतलब परदना टिड़ई। तो नीन एकासे इदिन नाम एकजुटता एकासे ओन्दरओत नम्है समाज नू, नम्है टोला मोहल्ला नू, ताकि नाम सामूहिक रूप ती नम्है ओन्टा बहुत कोहा संस्कृति रई मदइत गही, रोपा डोभा नू मदइत नन्नर, फ्री नू, सिथियम गोहला कुड्डी हूँ नन्नर, चे बीड़ा छिटआ कानर, रोवा इदनर। तो ई मदइत ओन्टा सामूहिकता गुर्जना हूँ कुँड़ुख़र की संस्कृति हिके। तो इबड़ा जे, मने एन्ने मना लगी, हिसगा पोटंगा या तो ओन जुटता मल्ला, इदिन नाम एकासे बरकरार उइया ओंगोत। नीन निंग्है तरती एन्देर बअदी ई कत्थन? इया एंग्है एन्ने बअना रई का पद्दा खेप्पो नू चाहे टोला नू नीकिम परदा लगनर, तो आरिन परदा चिअना चाही और संगे संगे जे कुइया रअनर आरिन मेन्ना चाही का नीन एकासे परदा लगदय, ई मला का आस परदा लगदस तो आस गने हिसगा पोटगा नन्ना चाही, चाहे परदका आलरिन हूँ घोखना चाही का सन्नी जे रअनर नीपा परदका रअनर आरिन नमा गे एन्देर एकासे ख़ोंड़अर की आरिन तंगआ संगे संगे एकताना गही डहरेन नमा मतलब चाजना चाही। परदका आलरिन सन्नी आलरिन दबाबअना हूँ मल्ला चाही और जे सन्नी रअनर आर परदका आलर गही खेड्डन मल नतगना चाही। एन्देर ना का अगर ओन्टे पद्दा नू चाहे ओन्टे टोला नू ओरोत आलस परदियस तो ओरोत आलस गही परदका ती पद्दा चाहे टोला गही नामे मल मनी। जब तक ओन्टे गोट्टा पद्दा और ओन्टे टोला जब तक मल परदी, औंदा गाटी आ टोला अरा आ पद्दा गही औंदा महबा मल मनी। एन बीएस कॉलेज नू बचआ लगदन। आ बारी एंग्है सुरा उराँवस गही प्रोफेसर जे रहचस, आस बआ लगियस का सेरेंघातू पद्दा गही नामे ती गोट्टा बहन्नी झारखंड, मतलब इन्दा आजू बाजू जे पद्दा रई, अब आ अइय्या ता आलर एल्चा लगियर, का बाप रे सेरेंघातू पद्दा इन्दा दव दव आलर पढ़चका लिखचका आलर, तो अक्कुन जे रई, अक्कुन औंदा अदी गही महबा जे रई धीरे धीरे मुंजरआ लगी, तो अदिन नमा गे बरकरार उइना रई। पद्दा खेप्पा गही जे महबा पहिले रहचा, अदिन नमन एन्देर आ महबन अक्कुन जला उइना रई और बरना उल्ला गे नमा गे उइना रई। अंगे ना हिसगा पोटगा नेखय गने हूँ मल्ला उइना और संगे संगे ईद रई का पद्दा खेप्पो नू इन्नेला झरा अरखी गही कत्था मनी का सन्नी तिकिम ख़द्दर झरा अरखी नू लिंडरनर कानर और तंगआ जिनगिन आर गुड़ाबअनर चिअनर। तो झरा अरखी जे रई आद आलरिन एकअम उल्ला हूँ परदा मल चिई। एरा कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू झरा अरखी गही महबा रई, लेकिन आलर झरा अरखिन आगे नना चिआलनर और नेग चारन ख़ोख़ा नना चिआलनर। तो अदिन झरा अरखी गही जे महबा रई, अदी गही जे नलख रई, अदिन नाम तंगआ अड्डा नू उइयोत और तंगआ जिनगिन दव कमओत, तंगआ भखन दव परदओत और हिसगा पोटगन गा और झरा अरखिन नमन अम्बना अकय चाड़ रई। एन्ने लेखा बअदन। तो जूली, मने निंग्है बअना के मतलब कि जैसे अरखी झरा की बाचकी, तो अरखी झरा गा नम्है थोड़ा संस्कृति नू हूँ रई बा, जैसे कि पूजा पाठ नू भी जरूरत पड़ा रई, है ना? तो एंग्है बअना रई का ठीक रई, नेग दस्तूर गा अपन अड्डा नू रई, नन्ना चाहिए कहे के पुरखर की चीज कहे के, लेकिन मने ई संस्कृति गही आड़ नू, परब गही आड़ नू, एकदम चोतोर बेसे ओन्ना, चाहे उल्ला और माखा ओन्ना, पैरिम चोआ ख़नेम ओन्ना, फिर पुतबीरी ओन्ना, इत्रु ढिबा हूँ काली कुँड़ुख़र गही, और मतलब एड़पा नू झगड़ा झंझट नन्नर, और एड़पा ता शांति हूँ काली, और परदा के खतरी आर मल सोचनर, ते मने इदिन कम नन्ना गे बहुत चाड़ रई, और मने ओना परब त्योहार नू, लेकिन ओन्टा सीमा मन्ना चाहिए और एकदम एन्ने किस बेसे मल ओन्ना चाहिए। जूली की बअना की मतलब इदिम रई होते मतलब। हाँ, इदे एन बआ गे मोधरकन का इन्नेला इन्द्रिइम नेग चार मनी, चाहे एन हूँ कोहा पाही गुट्ठी मनी, तो अयंग बंग फुर्सत नू मल रअनर, चाहे कभी कभार एन नेग चार गुट्ठिन एरा गे हूँ पाही नना चइल कादन, तो एरदन का नेग चार रई अदिन ख़ोख़ा नन्नर चिअनर और झरा अरखिन ओरे नन्नर। और नन्ना ख़ोंड़हा ता आलरिन एरोर का आर एन्देर मुन्दभारी नेग चार नन्नर अदी ख़ोख़ा आर गही ओन्ना मोख़ना मनी। लेकिन एरा ओन्ना मोख़ना गा इन्नेला ता जमाना नू आलर गही शौक मंजा केरा। आलर शौक गे झरा अरखी ओन्नर, लेकिन नम्है आलर गे दिम झरा अरखी कमचका रई, लेकिन आर झरा अरखिन एन्देर इवंदा हन्नी आगे नंजर चिच्चर का झरा अरखी गही बिगर एन्देर नलख हूँ मल मनो। अन्ने लेखा नन्नर तो एन्ने मल नन्ना चाही। नमन तंगआ नियम कानून जे धरम रई नेग दस्तूर, नाम अख़दत का झरा अरखिन धर्मेसिन तिंगियस नमन का झरा अरखी एकासे नन। तो आस गा मुन्द झरा बाका गे तिंगका रहचस का झरा एकासे बाक रई। तो आस एन्देर दिन भर नलख नन्नर मल ओनोर होले एकासे आर गही थकावट जे रई, खड़दका जे रई, आद एकासे मुंजरओ अदिन आस घोखचस और बाचस का तनी कुना धर्मेस गही नामे ती चुरखा की और नीम तनी कुना ओनके, इन्दा लेखा कत्था, इन्दा लेखा कत्था रहचा, अदिन नम्है आलर अक्कुन ई कोहा कमचर चिच्चर। तो अदिन नमन बुझुरना रई, पुरखा मतलब धर्मेस नमा गे एकासे तिंगियस, झरन एकासे प्रयोग नन्ना रई, अदिन आस एकासे तिंगियस, अदिन नमन बुझुरना रई, और आलर एन्देर बुझुरा पोल्ला लगनर, और झरा अरखी नुम बग्गे ओना लगनर, तो एन बआ बेद्दोन का इन्नेला ता ख़द्द ख़र्रर हूँ टूड़ा बचआ लगनर, तो अयंग बंगर जे, अयंग बंगर तो रअनर आर ओन्नर रिम, आरिन नाम बदला हूँ पोल्दत एन्देर ना का आर गही समय चइल केरा। लेकिन अक्कुन ता युवा जे रअनर, अक्कुन आर घोखांगनर, कम से कम एन बआ बेद्दोन युवारिन का सन्नी परिया नू पढ़चर लिखचर, कम से कम तंगआ खेड्ड नू इजआ कला। ओन्टे लूर कुड़िया चाहे एकअम चपरासी हूँ बनआ कला, अदी ख़ोख़ा नीन झरा अरखिन ओना, अदिन सेवन नना, एन एन्देर हूँ मल बओन। लेकिन इन्नेला ता ख़द्दरिन ना एन एरदन, एंग्है पद्दा नू, चाहे नन्ना पद्दा नू, एकदम तनी कुना सन्नी परदियर का मला और नशा पानी नना हेलरनर, तो अदिन नमा मुंजना रई और तंगआ जिनगी एकासे दव कमना रई, तंगआ भाखा, तंगआ संस्कृति एकासे बछाबअना रई, अदिन नमन घोखना रई, एन एन्ने लेखा बअदन। तो नाम जूली ती ढेर बग्गे कत्था मेंजकत, अदिगे बहुत ढेर बग्गे धइन बखदन, और अक्कु गुटी जे कत्था नाम मेना लगदत, आद नमा गे तेंगा लगी, कुँड़ुख़र गे तेंगा लगी, अक्कु एन अदी बारे नू मेना बेद्दन। तो जूली नीन तेंगा कि नीन निंग्है भविष्य खतरी, निंग्है बरना उल्ला खतरी, एका उज्जा गे एन्देर, मने सोच उइकी बअदी, एन्देर नना बेद्दी? हाँ, एन जरूर तेंगोन। एंग्है घोख तो सन्नी तिम रहचा का एन कुँड़ुख़ कत्था गे टूड़कन बचकन, लेकिन अक्कुन हूँ एंग्है नसा बेसेम रई का कुँड़ुख़ कत्था गे दिम एन हुरमी बारी कत्था गुट्ठी नन्दन। और ओरे तिकिम एंग्है टूड़ना बचना गुट्ठी मंजा और अक्कुन एन कुँड़ुख़ तिकिम बीएड हूँ पास नंजकन, एन तनी कुना एंग्है जिनगी नू मंजका बीएड वाला कत्थन तेंगा बेद्दोन का उर्सलाइन वीमेन्स टीचर ट्रेनिंग कॉलेज जे बहुत झारखंड ता नामी कॉलेज हिके, अइय्या एंगन कुँड़ुख़ नी हिके फेल मनो कालो एन्ने लेखा बअर की एडमिशन मा होआ लगियर। लेकिन एन बाचकन का मला एन कभी एन्ने मल ननोन, एन्ने लेखा आरिन एन कसम किरिया चिचकन और आर गही बाचका कत्थन एन उइकन और दव लेकन मतलब बढ़िया नंबर ती एन पास मंजकन। ख़ने मतलब आर हूँ पत्तारर का मतलब मानी कत्था हिके का आद बाचा और नंजा हूँ, तो एन्ने लेखा रई का अगर नीम टूड़ोर बचओर और दव लेखा अगर डहरे नू एकोर तो नीकिम निमन रोकआ चिकआ पोल्लोर। तो अन्नेम एंग्है टूड़ना बचना लास्ट गा अक्कुन एंग्है बीएड काटी मंजा और अक्कुन एन तैयारी गे नना लक्कर अदन, जीआरएफ नना बेद्दन और एन्देर कुँड़ुख़ कत्था गे दिम एन पीएचडी नना बेद्दन और ई तो एंग्है ओन्टे, एंग्है चाह रई का एन पीएचडी नना बेद्दन, लेकिन संगे संगे नेकआ गेम उज्जा ओक्का गे ओन्टे नुकरी तो मन्ना चाड़ रई, तो नुकरी गही डहरे नू एन हूँ लक्कर अदन। और जब तक एंगा गे नुकरी मल लग्गी, औंदा गे एन कुँड़ुख़ कत्था गे यूट्यूब चैनल नू बचतअदन, का एंग्है ती नीकिम इन्द्रिइम सिखरआ बेद्दनर, तो आरिन एन सिखाबओन, और बरना उल्ला एन कुँड़ुख़ कत्था गे दिम दव दव नलखन नना बेद्दन, कुँड़ुख़ कत्था गही जे एन्देर देवरना नलख अड्डा जे काला लगी, अदिन एन उजागर नना बेद्दन, और एंग्है प्रयास हमेशा रई, और एंगा गे कभी कभार बेड़ा हूँ मा ख़क्खरई नलख एड़पा ता नलख ती, तो अदिन एन नाल टोंका तरा हूँ कालर की अदिन पूरा नन्ना गही चिहुट नन्दन। और एंग्है प्रयास रई और एन शायद बआ लगदन तो निमा गे लग्गा लगी, सिर्फ बआ लगी, लेकिन एन एंग्है सौंसे जिया ती बआ लगदन। कभी कभी एन एकले हूँ रअदन तो एंग्है जिया उला उला चींख़ी का बाप रे, मतलब एंग्है संगे संगे एंग्है पद्दा नू चाहे और संगेर हूँ रअना होले एन कुँड़ुख़ कत्था गे दव नलख नना ओंगोन एन्ने लेखा एन घोखदन। और एन मानी बआ लगदन, जिया ती बआ लगदन का एंगा गे कुँड़ुख़ कत्था गे अनैत बग्गे दव दव नलखा नन्ना रई। आगे ना एन एंग्है यूट्यूब चैनल नू बग्गे डंडी गुट्ठिन हूँ तेंगदन ताकि इन्नेला ता ख़द्दर रअनर का मोबाइल नुम बग्गे रअनर तो कम से कम मोबाइल नुम एन तो कुँड़ुख़ कत्था गे इन्द्रिइम दव कत्थन नना ओंगदन, आरिन तेंगा ओंगदन, एन्ने लेखा एन नना लगदन। तो निंग्है बरना उल्ला गही निंग्है उज्जना एकना दव मनन नेकआ, दहदर चमकड़न नेकआ आलर मुन्ध मारे, और अदी संगे संगे कुँड़ुख़र गही हूँ विकास मन्ना चाहिए, फायदा मन्ना चाहिए। मनो दिम ने एंग्है आशा और विश्वास रई। तो ढेर बग्गे निंगन धइन बखदन, एन्ने बेड़ा चिआ खतरी गे, कुँड़ुख़ वर्ल्ड नू बरचकी और बेड़ा चिच्चकी अदी खतरी गे। और मुंजा नू नेम्हा सेक्कासिन और जूलिन बिदा नना ओलग्गी।